जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो पाए। तो चलो आज एक नया वीडियो में आपने मन कर स्वागत करीला, अभिनंदन करीला और आज चर्चा करीला नागपुरी लोक कथा कर बारे में। जे नागपुरी लोक कथा कर परंपरा चल है उकर बारे में बात करीला, कुछ ऐतिहासिक पृष्ठभूमि पर बात करीला। एक परंपरा कर बात करे कर पीछे कर बात बताते कि इकर से भी सवाल रहे कि बहुत सारा किताब मन संग्रह होलक। लोक कथा कर परंपरा कहे कर मतलब कि जे संग्रहित रूप आलक सेकर परंपरा कैसे बनलक, नागपुरी में कौन कौन किताब कर लोक कथा से संबंधित संग्रह होलक सेकर बारे में हमरे के जाने कर एकर प्रयास करब और उकर बारे में पूरा विस्तार से समझे कर कोशिश करब। का कि लोक कथा कर जे संग्रह है बहुत पीछे से नहीं, लेकिन अंग्रेज मन जब आल 1900 ईस्वी कर आसपास से उ बेरा से और धरेला। उकर से पहले संस्कृत मन में, हिंदी मन में बहुत सारा लोक कथा मन कर संग्रह होलक, लेकिन नागपुरी में ई काल कर आसपास में शुरू हुएला, उकर बाद बृहद रूप से चलेला। नागपुरी लोक कथा में अगर हम देखी ला तो नागपुरी लोक कथा जो परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है, पिछला क्लास में हम बताया भी रहे लोक कथा कर सामान्य परिचय, एक बाद इकर वर्गीकरण मन में चर्चा करब। लेकिन आज परंपरा पे बात करी कि नागपुरी लोक कथा कर प्राचीन परंपरा का है, कैसे है। तो प्राचीन परंपरा कर ऊपर थोड़ा सा चर्चा करीला कि प्राचीन परंपरा मतलब जे पुरना काल से चलते आवत है। नागपुरी में हिंदी वगैरह में भी बहुत सारा देखे के लिए मिलेला, लेकिन नागपुरी कर का का है उके थोड़ा सा अध्ययन कर लूँ। पहले कुछ विशेष बात मन के थोड़ा जाने कर कोशिश करेला कि लोक कथा मन कर बहुत पुरना काल से संकलित करे परंपरा चलते आवे के लायक है। संकलित करे के मतलब जो लोक कथा परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलत है, जो मौखिक प्रवृत्ति में आवेला, ओके संग्रहित करे के संकलन करे कर काम लगातार होवत है, जेकर में संस्कृत, हिंदी, बंगला जैसन भाषा मन में बहुत अगवाल आ है। इकर देखा देखी नागपुरी में इकर परंपरा देखे के लिए मिलेला। कुछ प्राचीन परंपरा और नागपुरी कर परंपरा ई लख्या है कि कुछ प्राचीन परंपरा और कुछ नागपुरी कर परंपरा हमरे देख सकीला, जे खास करके रिलेट करेला कि नागपुरी कर जे लोक कथा है उकर संग्रह करल जाए है। नागपुरी लोक कथा मन का संकलन अगर लोक कथा कर संकलन देखल जाए तो वैदिक साहित्य से ही और हो जाए रहे, उकर बाद ब्राह्मण ग्रंथ और आरण्य ग्रंथ मन में हो लोक कथा कर संग्रह देखे के लिए मिलेला। कि वैदिक साहित्य में भी, वेद में भी देखे के लिए मिलेला। वैदिक साहित्य कर जो ब्राह्मण ग्रंथ है से मन में देखे के लिए मिलेला, आरण्य ग्रंथ है सेकर में भी ये परंपरा देखे के लिए मिलेला। और सबसे पहला परंपरा का है सेके हमरे देखी ला, और ये परंपरा जो लोक कथा कर जो परंपरा है कहे कर मतलब अलग अलग कथा के लेके संग्रह करे, कुछ रचना भी उस समय लिखल गेलक। सबसे पहले बृहद कथा लिखल संग्रह करल गेलक। इस सबसे पहल लोक कथा का संग्रह है जेकर लेखक गुणाढ़ रहे और ई पैसाची भाषा में रहे, पैसाची भाषा में लिखल है। इकर 3 गो अनुवाद बाद में होलक। बृहद कथा श्लोक संग्रह जो बृहद कथा मंजरी के नाम से भी प्रसिद्ध है, कथा सरित सागर, और बृहद कथा का रचयिता जो है बुद्ध स्वामी मानल जाए ना, जेकर में 28 गो स्वर्ग सर्ग और 4539 गो श्लोक है जे बृहद कथा है सेकर में। तो कहीं ना कहीं इकरे अनुवाद करल गेलक और इके अलग अलग भाषा में, संस्कृत में, फिर बाद में दूसर दूसर भाषा में भी। बृहद कथा मंजरी इकर रचयिता क्षेमेंद्र हैं जे संस्कृत में कर रहे हैं और ये कश्मीर के राजा अनंत जे रहे सेकर आश्रित कवि रहे। इकर में 7500 श्लोक है जे बृहद कथा मंजरी। इकर 3 जे श्लोक होलक बृहद कथा कर जे संस्कृत होलक सेकर ई 3 गो परंपरा में रहे। कथा सरित सागर इकर रचनाकार सोमदेव आहे। तो कह कर मतलब जे संग्रह करता होले जे ओके शब्द दिले बढ़िया से ई मन कर काम होलक। बाद में पंचतंत्र आलक जेकर में 5 भाग है या 5 तंत्र चलते पंचतंत्र कहल गेलक। इकर नाव पंचतंत्र पेड़ है। लेखक इकर विष्णु शर्मा है जे खास करके राजकुमार मन के नीति शास्त्र कर ज्ञान देवे उपदेशात्मक रूप में है ये कहानी। ये भी लोक कथा कर श्रेणी में आवेला लेखक हैं, लेकिन कुछ पारंपरिक कथा से संबंधित है तो उस श्रेणी में के राख के चर्चा कर रहे हैं। आगे हमरे बढ़ी ला हितोपदेश कर कथा है जे इकर लेखक है नारायण पंडित और जे बंगाल कर राजा धवल चंद्र कर आश्रय में रहत रहे। ग्रंथ कर रचना 14वीं शताब्दी कर आसपास हो रहे। इकर बाद बैताल पंचविंशतिका है, ग्रंथ का रचयिता शिवदास रहे। ई संग्रह राजा विक्रम कर 25 कहानी मन के मिलाए के सरल संस्कृत भाषा में लिखल है। जे कहे कर मतलब जे राजा विक्रमादित्य रहे चाहे राजा विक्रम जे रहे, सेकर जे कहानी प्रचलित रहे समाज में, से के वो संग्रहित करके 25 गो कर लें कथा और उ बैताल पंचविंशतिका में डाल लें। इकर हिंदी में अनुवाद होलक, बैताल पच्चीसी नाम से भी कर अनुवाद हो चुकी है। सिंहासन द्वात्रिशिका, इकर अनुवाद हिंदी में सिंहासन बत्तीसी कर नाम से हुई है। ये भी संग्रह रूप में आए हैं। सुख सुख सप्तति, इकर में 70 कहानी मन कर संग्रह है, जेकर अनुवाद 14वीं शताब्दी में इकर अनुवाद तुतीनामा से भी हुई रहे। जातक कथा, जे आपने मन बहुत कोई जानत होबे, इकर गिनती में 550 जातक मन कर कथा है और भाषा रहे पाली। तो ये प्राचीन परंपरा में रहे। अब हमरे थोड़ा सा देखी, लेकिन नागपुरी में जे लोक कथा मन कर संग्रह होलक, उकर परंपरा कहाँ से शुरू होलक और नागपुरी में जे भी परंपरा बनलक या जे भी इकर रूप आलक, तो कौन कौन सा संग्रह करल गेलक, सबसे पहले कौन रहे, उकर बाद का रहे का रहे, तो ये पूरा अपने मन देख सके न, पूरा विवरण देख सकीला। अब सबसे पहला है सदानी फोकलोर स्टोरीज, फोकलोर स्टोरी। इकर संकलन करता रेवरेंड फादर कोनार्ड बुकाउट रहे, जो 1906 ईस्वी में के संग्रह कर रहे और इकर में 11 गो नागपुरी कर लोक कथा मन देवल रहे। सदानी फोकलोर स्टोरीज, जेकर में कितना 11 गो कहानी रहे और इकर रचनाकार संग्रहकर्ता के रहे फादर कोनार्ड बुकाउट, जे 1906 ईस्वी में कर संग्रह कर रहे। ओकर बाद नागपुरिया कहानी के संग्रह रेवरेंड जे जॉन्स कर लें 1929 ईस्वी में, 1929 ईस्वी में के कर लें और इकर में 6 गो कथा कथा रहे, जे नगपुरिया कहानी कर संग्रह कर लें रेवरेंड जे जॉन्स 1929 ईस्वी में। इकर में 6 गो लोक कथा संग्रहित रहे। आगे हमरे बढ़ी ले तो ए सदानी रीडर, इकर संकलन और रचनाकार फादर पीटर शांति नौरंगी रहे और इकर में 10 गो कथा मन है, जो 1957 में छपलक। ए सदानी रीडर जे है, जेकर में आपने मन देख सके ना कि बहुत सारा नागपुरी कर लोक कथा मन, बनहरनी कर बेटा मन, ई सब कहानी मन इकर में संग्रहित रहे। फिर उकरे आगे भाग अलग नागपुरिया सदानी साहित्य, इकर में 8 गो कहानी रहे। इखो फादर पीटर शांति नौरंगी संकलन कर रहे हैं। 1964 ईस्वी में ये आ रहे नागपुरिया सदानी साहित्य, बहुत प्रसिद्ध हो रहे उस समय में और इकर में जितना भी कहानी मन रहे, जते भी कहानी रहे, सब लोक कथा में प्रचलित रहे, जे सामान्य जन में प्रचलित रहे, ओहे कथा मन के इकर में रखे कर प्रयास कर रहे फादर पीटर शांति नौरंगी, जेकर में त्रिया चरित जैसन चाहे छोटकी बोहरिया जैसन कहानी मन है, से हियाँ संकलित है। जितिया कहानी धनीराम बख्शी कर धर्म कथा 1947 ईस्वी में छपलक। जितिया कहानी, जेकर में जितिया से संबंधित जे परब है, जे हमरे कर जे पूजा पद्धति है, उ बेरा जे कथा कहल जाला, से के संग्रह कर 1947 में छापलें हितैषी कार्यालय चाईबासा में और उके बाजार बाजार बेचे कर काम भी करत रहे। करम कथा भी छापलें धनीराम बख्शी हितैषी कार्यालय चाईबासा 1949 ईस्वी में, जेकर में करम कर कहा कथा और करम कर महात्म के बारे में चर्चा करल है। फोगली बुढ़िया कर कहानी 1948 ईस्वी में धनीराम बख्शी छपवालें। इकर में 6 गो कहानी रहे, संग्रह करल रहे फोगली बुढ़िया कर कहानी। ई 6 गो कहानी इकर में रहे, जे फोगली बुढ़िया कर कहानी के रूप में प्रचलित रहे। आगे बढ़ी ले धर्म कथा दुखहरण साहू के संकलित कर रहे हैं 1952 ईस्वी में हितैषी कार्यालय चाईबासा से भी छप रहे धर्म कथा और दुखहरण साहू कर संकलित 1992 ईस्वी में ई छप रहे। आगे बढ़ी ले नागपुरिया लोक कथा जनजातीय भाषा अकादमी, बिहार सरकार, रांची से छपलक, जेकर में 92 गो कथा संकलित है, 1992 में छप रहे और इकर जे रहे जनजातीय भाषा अकादमी, राम प्रसाद के बहुत प्रयास कर रहे हैं और ई छपे कर काम करलक। आगे बढ़ी ले, जेकर में 92 गो कथा संकलित है, राम प्रसाद कर ई रहे, डॉक्टर राम प्रसाद, डॉक्टर राम प्रसाद, जेकर में 92 गो कहानी छपलक 1992 में, जे जनजातीय भाषा अकादमी, बिहार सरकार के सौजन्य से ई बन रहे। फिर रिंगचिंगिया अलग प्रफुल्ल कुमार राय कर किताब, ई उन्नीस सौ रिंगचिंगिया 1983 में छप रहे, 1983 में, 67 में छप रहे, 1967 में सोनझे। छपलक। इकर में जीव जिए तो कहानी करे लोक कथा छपलक। एगो कथा छपलक जीव जिए तो कहानी करे, बहुत प्रसिद्ध कथा होला। डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर शोध प्रबंध किताब नागपुरी लोक साहित्य 1992 में छपलक, जेकर में 10 गो लोक कथा देवल है। डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर जे किताब छापलक छपलक नागपुरी लोक कथा साहित्य, सेकर में 10 गो रचना मन छपल है। डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर ही नागपुरी लोक कथा साहित्य 2004 में छपलक। इकर में 12 गो लोक कथा है जे 2004 में छपलक। इकर में 12 गो लोक कथा मन है दर्ज है। आगे अंगना किताब छपलक। अंगना जे नागपुरी समाज कर लोक कथा डॉक्टर गिरधर राम गंजू गिरिराज और शकुंतला मिश्र कर संपादन में 2003 में 13 में छपलक, जेकर में 29 गो रचना रहे। एखन तो बढ़ भी है वो भी, चूँकि लगातार वो छपत है और बहुत प्रतियोगिता परीक्षा मन में किताब के पढ़े भी पड़ेला। तो 29 गो रचना मन एखन तक उकर में है, बाकी आगे भी बढ़ है। अंगना कर तीसरा जे संस्करण आलक 2023 में, इकर में और कुछ रचना मन कहानी मन जोड़ल गेलक, जेकर एखन मिलाए के 36 गो कहानी मन इकर में है अंगना में। नागपुरी लोक कथा कर परंपरा डॉक्टर राम जय नाइक एगो किताब लानल, जेकर में 20 गो कथा मन के संग्रह करले, 20 गो कहानी के नाम दिले। तो ई रहे नागपुरी लोक कथा कर प्राचीन परंपरा कि एखन तक नागपुरी लोक कथा कर कतना संग्रह हुई है, कौन कौन किताब संग्रह हुई है और उके संग्रहकर्ता मन के हैं। तो सबसे बगरा अगर जे कहानी किताब में संग्रह हुई है तो सबसे पहले नागपुरी कथा साहित्य में, नागपुरी लोक कथा में हुई है, जेके डॉक्टर राम प्रसाद संकलन कर रहे हैं, जेकर में 92 लोक कथा है। उकर बाद दूसर नंबर में जो संकलन हुई है वो संकलन हुई है अंगना किताब में, जेकर में 36 गो रचना मन है। और सबसे पहिल नागपुरी कर जे है जे संग्रह होलक वो नागपुर सदानी फोकलोर स्टोरीज, सदानी नाम नागपुरी कर भी है, नागपुरिया दूसर है, इस तरह से होलक। अब लोक कथा में 2-3 चीज़ अपने मन ध्यान देवे और उकर बाद लोक कथा कर विशेषता मन में भी हम बात करब, लोक कथा कर वर्गीकरण में बात करब कि लोक कथा में 7 गो भाई बहन मनकर हमेशा चर्चा होवेला। 7 गो सबसे इम्पोर्टेंट है। 7 शब्द जो है लोक कथा कर खास विशेषता है नागपुरी में। लोक कथा में हमरे देखी ले कि परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत थे और इकर में जैसे कभी भी कहानी कर और हुए तो आपने मन सुने ना कि 7 गो भाई रहें, 7 गो बहन रहें, एगो राजा रहे ओकर 7 गो बेटा रहे, एगो बूढ़ा बूढ़ी रहत रहे से 7 गो छुआ पुता मन रहे। ऐसा भी कहानी मन सुने लग मिलेला, जैसे 7 भाई और एक बहन कर कहानी, ऐसा भी। तो 7 शब्द जो है वो बहुत इम्पोर्टेंट है नागपुरी लोक कथा में, जेकर में 7 शब्द कर प्रभाव अत्यधिक देखे के लिए मिलेला, बहुत बगरा देखे के लिए मिलेला। तो चलो आज हमरे परंपरा पे चर्चा करते रही, आगे दूसर विषय पे और चर्चा करब। तब तक लागिन अपने मन से विदा मांगे थी। एक क्लास कैसन लागल जरूर बता। चैनल में नया है तो चैनल के सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो के शेयर भी कर दो। तो चलो आज लागिन इतने, फिर एक नया विषय पे हमरे फिर बातचीत करब। तब तक लागिन जोहार, नमस्कार। और आपने मन देखते रहो यह लगे कुछ कथा मन कर बारे में, कुछ कहानी मन कर, कुछ पॉडकास्ट मन कर बातचीत जे नागपुरी शाही संस्कृति के विकास लिए काम चलत है से के देख सकें आपने मन। तो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।